अगर एला जरा भी तकलीफ होइस ना, त पूरा सिंह परिवार ला इहिच काट दूं। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। त संगी, आज के वीडियो हम बात करबो कुरुक्षेत्र मूवी के बारे में, जो कि कल 12 अगस्त के रिलीज हो चुके हवय। त संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, अउ चैनल में नया हवा त आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब अउ वीडियो ला लाइक जरूर करिहा। त चलो संगी हो, वीडियो स्टार्ट करथन। संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, कुरुक्षेत्र मूवी जेमा के मेन कलाकार हवय करण खान अउ दिलेश साहू जी। जे फिल्म ला बनात हवय उदय कृष्ण जी ह, जेमा के विलन के भूमिका में आप मन ला अजय पटेल अउ कुछ दिखही। त संगी हो, बात करथन ए फिल्म के स्टोरी लाइन के बारे में। संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, कल के मूवी रिलीज हो चुके हे। आप मन देखे हव त नहीं तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, काबर कि संगी हो, मैं ये मूवी ला देख के आ चुके हवं। देखे के आए के बाद ये वीडियो ला आप मन ला बनाए हवं आप मन बर, कि आप मन भी ये मूवी ला देखे जाहा कि नहीं जाहा तेला। त संगी हो, जैसे कि आप मन जानत हव, उदय कृष्ण जी ह कुरुक्षेत्र भाग 1 बनाए हे, मतलब कि एकर भाग 2 भी आने वाला है बहुत जल्दी। त संगी हो, कहानी के एंड कुछ ऐसे जगह पे किया जात हवय कि आप मन ला देखिहा त लगही कि हाँ भाई, एकर दूसरा पार्ट आना चाहिए बोल के। उदय कृष्ण जी ह बहुत सोच समझ के कहानी ला एंड करे हवय। बहुत बढ़िया कहानी है संगी हो, एमा के आप मन ला बताना चाहत हवं। खास करके एमा के जो एक्शन सीन वगैरह हवय दिलेश साहू जी के, करण खान जी के, त वो तो संगी हो अलग लेवल के, मतलब छत्तीसगढ़ी फिल्म म अभी तक असना एक्शन नहीं दिखे है जो एक्शन ये मूवी म दिखाए गया हवय। त एक्शन वाला मन बर संगी हो ये फिल्म ह बहुत बड़े फिल्म है, आप मन जाके एंजॉय कर सकत है फिल्म ला, बहुत बढ़िया एक्शन हवय। अब बात करथन एमा के कुछ स्टोरी लाइन के बारे में। त स्टोरी लाइन के बारे में तो मैं आप मन ला नहीं बता सकंव, काबर कि वो असना बताहा त मूवी के कुछ समझ सकत हा आप मन। स्टोरी तो नहीं बता सकंव, लेकिन अतका आप मन ला जरूर बतात हवं कि आप मन जावा, ये मूवी ला देखा, आप मन ला कोई नुकसान नहीं होने वाला है, एक पैसा के आप मन ला लॉस नहीं लगे, आप मन के पूरा पैसा वसूल होही, पैसा वसूल मूवी है पूरी तरह से। मोला बहुत अच्छा लगे है अपन तरफ से। अउ अगर आप मन भी देखे हवा ये मूवी ला, त आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ नहीं गया अउ जाने वाला हवा, तिहू ल जरूर बताहा कि मोर तरफ से जावा संगी हो, मोला बहुत बढ़िया लगे है मूवी ह, अउ मैं बहुत एंजॉय करे हवं ये मूवी ला। अउ मोला बेसब्री से इंतजार हवय कि एकर अगला पार्ट कब आवय कहिके। जब एकर अगला पार्ट आही, तब तो एकरो से बड़े बवाल मचही। थिएटर मन म पूरा बवाल मच गए संगी हो, थिएटर पूरा हाउसफुल चलत है अभी, आप मन नहीं जानत हो कुरुक्षेत्र मूवी म। वैसे एकर सामने में भी मूवी रिलीज होए हवय, मोर मया ला राखे रहिबे, लेकिन सबसे ज़्यादा रिस्पॉन्स अभी कुरुक्षेत्र ही ला मिलत हवय। त अपन तरफ से तो मैं यही कहना चाहत हवं कि आप मन जावा, अपन प्यार देवा मूवी ला, बढ़िया है पिक्चर हा, देख के आवा, कसना लगी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ल बताना चाहत हवं संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नए नए फिल्म के जानकारी आप मन ल हमन के चैनल में मिलत रथे, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा, अउ वीडियो ला लाइक कर देवा, अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन अगले वीडियो में संगी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।